सीतापुर क्षेत्र के रायकेरा गांव म खराब सड़क ले लोगन होवत हावे परेशान। प्रशासन ले मरम्मत करा के करे हावे मांग। सीतापुर विधानसभा क्षेत्र के रायकेरा पंचायत में सड़क के हालत काफी खराब हो गे हे। ग्रामीण मन के कहना हे कि यहाँ बारह महीना सड़क में कीचड़ अउ गंदगी के सेती अवई जवई में दुर्घटना के खतरा बने रथे, काबर कि इही एक या दू सड़क म लइका से सियान तक जम्मो झन ला गुजरना होथे अउ अपन काम बर जाना होथे। ग्रामीण मन के कहना हे कि पाछू 1 ले 2 साल हो गे हे, रायकेरा के मुख्य सड़क के एक घांव भी मरम्मत नहीं कराए गे हे। इही पाए के गांव में आए दिन दुर्घटना के खतरा बने रथे। रोड का जर्जर है हमारा। मंत्री को कम से कम पचासों ठो दिए एप्लीकेशन, और बच्चे लोग यहाँ से गए थे, उनको बोले मंत्री जी कि नहीं, कहाँ पर घाघी पारा है, घाघी पारा आज तक मंत्री जी नहीं देखे हैं। अब वोट लेने आते हैं, उस टाइम देखते हैं कि ये घाघी पारा है, और उनका आते हैं कहाँ पर, अक्सर उप सरपंच के यहाँ, और वहाँ बुलवाते हैं, हम लोग जाते हैं। इतना खस्ता हालत में कौन जाएगा, वो आएगा? ग्रामीण मन के दावा हे कि सड़क के समस्या ल दूर करे बर क्षेत्रीय विधायक अमरजीत भगत ले बात करे गे हे अउ उनला कतको घांव आवेदन के साथ में ज्ञापन घलो दे गे हे। एखर बाद भी आज तक रायकेरा के मुख्य सड़क के मरम्मत एको घांव नहीं कराए गे हे। एखर सेती ग्रामीण मन में गुस्सा के माहौल देखे जात हे। ग्रामीण मन के कहना हे कि रायकेरा के मुख्य सड़क के मरम्मत तत्काल कराए जाना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।